अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां पंहिंजो मासा डीएम ब्रोई तव्हांजी सिर्फ़ डीएम ब्रोई ऑफिशियल फेसबुक चैनल। नाज़रीन, मुंहिंजी स्क्रीन ते तव्हांखे हिकिड़ी वीडियो क्लिप नज़र ईंदी हूंदी जंहिंमें टे पुलिस वारा आहिनि जिनजे हथ में हिकिड़ी भत जी प्लेट आहे। उहो भत वीचारा खाई रहिया आहिनि त नौजवान हिकिड़ो मोबाइल कढी उन्हनि जी वीडियो भरे थो ऐं उन्हनि खे कुझु गैर अख़लाक़ी लफ़्ज़ चवे थो, खाओ खाओ, अहिड़े क़िस्म जा कुझु लफ़्ज़ उन्हनि खे चवे थो। यार ॾाढो अफ़सोस थियो इन नौजवान जी सोच ते। असांजा नौजवान सोशल मीडिया खे किथे था इस्तेमालु कनि, कीअं था सोशल मीडिया खे इस्तेमालु कनि। ही पुलिस वारा वीचारा ड्यूटी ते आहिनि ऐं ड्यूटी दौरान अगरि हिननि खे बुख लॻी त उन्हनि भत जी हिकिड़ी प्लेट खणी अगरि कुझु खाधो बि सही त ॾोह कहिड़ो कयूं। ही बि त इंसान आहिनि यार, हिननि खे बुख लॻे थी जीअं असांखे ॿियनि खे बुख लॻे थी, हिननि खे बि त ईअं ई बुख लॻे थी। ड्यूटी दौरान आहिनि, ही खाइनि उहो था जेको बोर्ड मुतासिरनि जे लाइ तयारु थियो आहे। हिननि जे लाइ कोई स्पेशल खाधो कोन आयो आहे, न को हिननि जी गाॾी में वॾो दस्तरखान लॻल आहे। हथ में वीचारा प्लेट खणी वेठा आहिनि, उन प्लेट में टई ॼणा वीचारा खाइनि वेठा था त असांजा नौजवान मोबाइल कढी उन्हनि जी वीडियो भरनि था ऐं उन्हनि खे चवनि था खाओ खाओ। ही बि त इंसान आहिनि, अगरि हिननि खे बुख लॻे थी, ड्यूटी ते आहिनि त वीचारा काॾे वेंदा, नेठ हितां ई खाईंदा ऐं खाइनि बि उहो ई था जेको बोर मुतासिर खाईंदा, जेको उन्हनि जे लाइ भत तयारु थियो आहे। उन भत वञा हिकिड़ी प्लेट उन्हनि खे मिली आहे, उहा ई वीचारा वेठा था खाइनि। तव्हां वरी मोबाइल खणी उनजी वीडियो भरे उन्हनि जी तज़लील था कयो। यार ॾाह थियो। हिकु त असां वटि पाकिस्तान में 100 मंझा 80% जेके सरकारी मुलाज़िम आहिनि उहे ड्यूटी चोर आहिनि। जेके 20% ड्यूटी करनि था उन्हनि वीचारनि जी बि ईअं तव्हां तज़लील था कयो। ॾाह छो यार, अहिड़ियूं हरकतूं करणु छॾे ॾियो। सच पुछो, जिथे सोशल मीडिया शऊर आंदो आहे उन जॻह ते सोशल मीडिया काफ़ी असांजे नौजवाननि खां अख़लाक़ियात जेकी आहे उहा खसे वरिती आहे। मतिलबु किथे बि कंहिं बि जॻह ते बिना कंहिं सोचे सम्झे तव्हां मोबाइल कढी वीडियो भरणु शुरू था कयो, अॻिले जी तज़लील करणु शुरू था कयो। तव्हांखे हक़ीक़त जी ख़बर ई न आहे त हक़ीक़त छा आहे, मसइलो छा आहे, ॻाल्हि छा आहे। बग़ैर कंहिं सोचे सम्झे तव्हां मोबाइल कढी वीडियो भरणु शुरू था कयो ऐं पंहिंजे ज़हन में जेका तव्हांजी सोच थी अचे, जेके तव्हांजे ज़हन में लफ़्ज़ था अचनि, उहे तव्हां लफ़्ज़ उन्हनि जे मथां मड़े था छॾियो। ही वीचारनि जो ॾोह कहिड़ो आहे, करनि छा पिया, कहिड़ो हिननि जो कसूर हुयो जो तव्हांजी वीडियो भरे सोशल मीडिया ते अपलोड कयो। छा था करनि, भत जी हिकिड़ी प्लेट हथ में अथनि, उहे टे ॼणा उन भत जी प्लेट मां वीचारा गिरां गिरां करे खाइनि वेठा था। ॾोह कहिड़ो हिननि जो, कहिड़ो ई स्पेशल खाधो पिया खाइनि, कहिड़ो ई कंहिंखां खसे खाधो पिया खाइनि। ही बि त इंसान आहिनि यार। अगरि हिननि खे बुख लॻी, हुननि भत जी प्लेट खणी अगरि उन्हनि खाधी त उन्हनि ॾोह कहिड़ो कयो जो तव्हां उनजी वीडियो भरे तज़लील था कयो। यार ॾाह थियो, अहिड़ियूं हरकतूं करणु छॾे ॾियो। सच पुछो, अहिड़ियूं हरकतूं जॾहिं असां ॾिसंदा आहियूं त असांखे शर्म ईंदो आहे त असांजा नौजवान सोशल मीडिया खे कीअं था इस्तेमालु कनि, कहिड़े तरफ़ था छिके वञनि सोशल मीडिया खे। ख़ुदा सोशल मीडिया खे बहितर नमूने सां इस्तेमालु कयो, सोशल मीडिया जो सुठो इस्तेमालु कयो, हक़ाइक़ साम्हूं आणियो। अहिड़े क़िस्म जूं वीडियोज़ भरे इंसानियत जी तज़लील न कयो, असांखे शर्मिंदा न कयो। यार ॾाढो ॾुख थो थिए अहिड़े क़िस्म जूं जॾहिं वीडियो ॾिसंदा आहियूं। ही बि त यार इंसान आहिनि, अगरि हिन खे बुख लॻी हिकिड़ी प्लेट हिन चांवरनि जी खणी अगरि हू खाई रहिया आहिनि त उन्हनि कहिड़ो ॾोह कयो, भले खाइनि यार, उहो ई खाइनि था जेको बोर मुतासिर खाइनि था। ही कोई स्पेशल खाधो कोन था खाइनि। अल्लाह ताला असांजे नौजवाननि खे सम्झ ॾे या सोशल मीडिया जो सही नमूने सां इस्तेमालु कयो, हक़ाइक़ जेके आहिनि उन्हनि खे साम्हूं आणियो। महिरबानी।